ये भैया यह सावन में एगो भक्त अपने बाबा से देवघर जाए खातिर कैसे बेकरार बा तो कौने भाव में कहा था भैया। आई यह गीत के माध्यम से हम अजय लाल यादव आप सबके बीच में होकर कुछ बात आप बीच में रखा तानी, ध्यान से सुनी लो। ए भोले बाबा कैसे कांवर लेके आई हो, ए हो भोले बाबा कैसे जल ढारे आई हो। लगल लॉकडाउन बाटे हो, लगल लॉकडाउन बाटे, बढ़ल महंगाई हो। ए भोले बाबा कैसे जल ढारे आई हो, ए हो भोले बाबा कैसे कांवर लेके आई हो। हे बाबा उ लड़का के अर्जी सुन ली, जब से लॉकडाउन लग गइल बा उ लड़का अपन पेट पर्दा ना चला पावता। बाबा राहुल दरबार में कांवर लेके जल लेके कैसे आई बाबा, कैसे आई, ध्यान दी हे बाबा। पर साल जैसन हाल भइल ये साल हो, भोरही के लॉकडाउन हो जाला शाम हो। पर साल के जैसन हाल भइल ये साल हो, भोरही के लॉकडाउन हो जाला शाम हो। तोहरी में सब बाटे ए बाबा हो, तोहरी में सब बाटे, करी ना उपाय हो। ए भोले बाबा कैसे कांवर लेके आई हो, ए हो भोले दानी कैसे जलवा चढ़ाई हो। हे बाबा पूरा यूपी बिहार झारखंड पूरा देश ई कोरोना महामारी से जूझ रहा बा। बाबा रउए कुछ उपाय लगाई बाबा, ना तो लगाता ई दुनिया बना रही, अब ना रही बाबा, ई दुनिया ना रही। हे बाबा हाँ हाँ इहे अरजिया बाटे, करी उपकार हो। विपत्ति में पड़ल बाटे पूरा संसार हो। हे बाबा सुनी ना इहे अरजिया बाटे, करी उपकार हो। विपत्ति में पड़ल बाटे पूरा संसार हो। पी के प्रेमी कैसे ए बाबा हो, अजय लाल यादव कैसे कांवर लेके आई हो। ए हो डमरुआ ले तनी कदी ना उपाय हो, ए हो भोले दानी कुछ कदी ना उपाय हो।